और का देवदानव सभे रहल मंथन के बेरी रामा हमरा भैया के आदेश आई बा कुछ यह आदेश के हम जरूर अपना दिमाग में ले ले बानी हमने के प्रयास भी करब जैसे कि मन चीज जौन बा ये हमरा खातिर बियाह शादी जन्मदिन 27 बरही के मंच अलग होला लेकिन ये मंच जौन बा ये सोची जे कि दुनिया के यह ऐसा मंच बा कि भोजपुरी गावे वाला कलाकार के पद्म श्री के भी आवे वाला समय में हकदार बना सकता है। ये मंच पर हर गीत भी ना हो सके हमरा समझ से बाकी हम प्रयास तो जरूर करो मानो थोड़े बाकी कुछ अपन बतिया कहले तनी तो अच्छा रही बहुत काम निमन को के एक दो गलतियों हो जाले तो माफ हो जाले तो पहले निमन कह ले तनी ओकर बाद गलती तो माफ होते रहेला देवता नो सभे रहल मंथन के बेरी रामा देवता नो सभे रहल मंथन के बेरी रामा तब नीलकंठ तनिको कोइलन ना बेरी रामा तब नीलकंठ तनिको कोइलन ना बेरी रामा अमृत के छोड़ी पियल विष के प्याला हो कि गलवा शोभेना अमृत के छोड़ी पियल विष के प्याला हो गलवा शोभेना तो सौसे अरे सपवा के मलवा हो अगलवा शोभेना हो कि गलवा शोभेना अब अनुपमा के भी आगमन हुई उनका से भी गीत सुन ले नयके में सुनो ऐसे कि अनुपमा खातिर छूट छोड़ दिया